साइड साइड पी ले भाई, सतीश के दो फोन आ लिए। तो ताती बलती पी ले बाबू। बेरा कोनी, बखत तै उठा कोनी, बेरा यो काम करणा है और जाणा सै भाई। ना जब कह्या करै, जब आप तैयार हो रह्या हो, यो पाग बांध, तेरा बंधा है के यो? तो बंध गया और कुकर बंध्या करै। अरे मेरी बात सुन, इसा सुथरा होणा चाहिए बटेऊ, न्यू पूरे का रुक्का पड़ना चाहिए गाम में बस। अक हाँ भाई, बटेऊ तो बटेऊ है। अरे फिर बढ़िया है, देखूंगा, मन्नै के मेरी बेटी भूंडी लागै सै। हाँ, बताऊं सूं, कदे जाके ना वो कह ना, पुचकार्या हुआ है। तो जाती बटेऊ थोड़ी बना ले भाई। तो छोरा कह ले, इब हम तो यही सोच के चालांगे अपने घर तक, बटेऊ देखण जावां हां, हैं? अब छोरा देखण जा है। कहण की बात या सै भाई, वर हीणा ना होणा चाहिए। घर तो न्यू कह्या करै हैं, वर ठाडा हो तो घर भी बण जाया करै सै। अच्छा, सारी ए माँ, सारी छानबीन कर ल्यूंगा माँ, कोई कसर कोन छोड़ूं। और बढ़िया घर में है ना, ब्याहवां छोरी नै, न्यू कोन्या। मैं तो न्यू कहूं थी, तू बड्डी स्याणी है, तन्नै सब क्यां का ज्ञान है, पैर के लत्ते हो ले ना गए। हाँ। मर्द माणसां का काम होया करै यो। पहले इन्नै देख आण दे, किमे बतावेंगे, छानबीन कर लेंगे रे, सौ रिश्तेदारी लिकड़्या करें, दूबा बरगे नाल होया करें। फिर न्यू कर ले ना, हम टाला कर देंगे, मार तू चली जा, देख्या हो क्या लागै सै। फालतू की बात होया करै, हम बतला भी ना सकते के अपने घर में? इसा के जुल्म हो गया, मुंह में घालण ना हो जा, दो बातां। फिर इसी शिक्षा दे सै, बोले तू भी चली जा ना। शिक्षा के दूं थी, सही बात करूं हूँ, सही बात तेरै हजम ना होती। बातें तन्नै करणी आवै हैं, किमी काम लोगां के हो, लोग ए करेंगे, और किमी काम है ना लुगाइयां के हो, लुगाई ए करेंगी। देख, मैं तो एक बात चाहूँ स्याणा, ज्यूकर मैं अपने बाप नै कोसूं हूँ ना, न्यू मेरी छोरी ना कोसै अपने बाप नै सारी जिंदगी। ओहो, ओट ली होगी तू हमनै, हैं? ओट ली। कड़ा बोलै सै तू, सारी समझूं सूं। ए माँ, ए जाण दे। बाप का दे दिया उस टाइम में धक्का। मेरा गिलोट बरगा छोरा सै, देख। ए, गलोट है जब गलोट। ठीक है, जब बस बसा मार रहे ऑटो में जाना है तो इतनी लंबी हूँ इस समय भी। क्या मैं लंबी सै, देखिए, आड़ै या फीता मरवाओगी भाई। ले, ले। एडी ना ठाया करै, देख ले। कोना ठा री इतना। हाँ। तेरे इस तै भी लंबी हूँ। 19-20 का फर्क हो जाया करै। सारी जिंदगी जीसा में लेके लिकड़ी सै। रखे बाबू। है, कोड बड़ा थारा बराबर का छोरा धोरै खड़ा, मेरी दादी धोरै बैठी, न्यू मिलना है मेरा, कौन जन मिलनी करेंगे। अरे फिर या कौन मानना भाई? शर्म ना आनी चाहिए जमाए। या हो रही सै फूलझड़ी भाई, शर्म तो इसनै तार रखी सै। तेरा फूलझड़ी हो रही, मैं न्यू चाहूँ मेरी छोरी सही घर में जावे। और पाणी का लियाऊं के एक? एक क्यों, दो लेणे हैं पाणी तै। उषा नै भी ले जाऊंगी। ए बेटी, एक बार ना चले जाण दे। ले, पहले हम जावांगे घर तै, खाली भाषण ले लिकड़ण लाग रही। रहण दे। ज्ञान तो तन्नै भी कोनी। तो तन्नै तो लिकड़ा कोनी, एक झोटा का बाट देखण लाग रही, मैं लिकड़ जा तो ले, हम भी अपणा काम कर लागा। हाँ, तो लिकड़ जावांगे। ए बेटी, सतीश की बाट देखां थी, वो आया कोन्या, न्यू ले। सतीश बाहर ना। हाय। चल बाबू, चल। गाड़ी तो खड़े होंगे, जाके बाहर। बेटी, भला इन्नै धर दे, हम देख के पाछै बात रखी सै। बेटी, पाछै लिया, ये सोण होया करै। झाड़ू बुहारी हम कर सकते ना दादी, हैं? यो पाणी लेणा था, इसनै तम नाटगे, करा तो करा के ही बेटी। खप्पर भर दे। चला भाई। आजा। भाई, इनकी रामायण तो न्यू ही रही, यार, चल। जब भी जिंदगी में कोई खुशी का मौका है, तो भांडा ठा के खड़ी होगी, का झाड़ू ठा के खड़ी होगी, कहूँ भांड्या ना है ना, बर्तना ना है, बड़ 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 करके मारी जाएगी। और जब ना किमे करती दिखूं ना, फिर यो तेरा बैंडवा फूट जा है। ठाली बैठी सै, काम कोन्या करती, चुगड़ दे कमर आगी मेरी तो। ए बेबे, सासू जरूर बणगी, पर सासू वाली इज्जत कदे नहीं मिली। बता दी। काम करया कर इज्जत आले, रामलीला शुरू कर दे, तड़के पहले उठ दिए। मैं कर दूं हूँ। और दादी बन जाए इसकी बराबर में। हैं, क्यों कदी दादी, इज्जत कोनी करती मैं, इज्जत कोनी करती मैं, बता। मतलब, या तो बालक सै, मन्नै मेरी माँ किते खुरड़िया पर तै ठा के ले तू तो सासू हो रही है, बालक रह जागी माँ। कदे इसके, मन्नै कद तेरे के लिए हाथ ला दिए? ये तो बस है, बस कर ना मेरी बुआ। क्यूकर हाथ जोड़न लाग रही मेरा? हाँ, तो सही है, इसका मतलब क्या है कि जा आड़े तै। ए, मैं इनको जो जिसा करेगा, मेरा आगे भी तो जोड़े थी तू हाथ, हैं? ए बेटी, ये तू इसका गैल माथा मारया करे, इसनै ना दादी, जाणू सूं, मन्नै ही भुगती मैं तो न्यू कहूँ जिसा मेरी गेल्या करे ना, कती न्यू सूद समेत उल्टा देती रहा कर मेरी सासू नै। ठीक सै? चिंता ना करे मेरी लाडो, प्यारी ये बहुत लागे मन्नै तो। चाय ले लो ना, ठंडी होण लग रही है। हाँ, लेवां है जी। सतीश है। हाँ। छोरा कोन दिख्या? बस जी, छोरा तो हाड़ा ही सै। बुला दो जी। घर तो सही हो, देखे गरीब सै गाम सै, बाकी बड्डा भाई सै, वो अपना खेती बाड़ी करे है और इस पर लगाव लाया है इब खर्चा, भाई यो किते न किते रोजगार सिर हो जा। कामयाब हो जा। न्यू कहा करै जी, सारे सौद्या में टेम लाग्या करै। जो बालक मेहनत करेगा ना, घर भी बन जाएगा, सब क्यां की मौज हो जाएगी। और सतीश न्यू कहा करें, घर घर तले बन जाएंगे, घर के बालक कामयाब सैं ना, घर बणदी आई देर कोन लागे। राम राम। छोरा भी आ गया। राम राम बेटा, राम राम। छोरा। बेटा, क्या पढ़ रहा है? बीए कर रहा हूँ। ठीक सै। कोर्स कर रहा है, कोचिंग ली। ठीक सै बाबू। खा लो। भाई, ठीक सै भाई, न्यू सै कोचिंग भी लेवै है और बीए कर रहा है, और न्यू कह रहे फार्म फुरम भर लिया, लाग जा किते। लाग जा, कोशिश। और जो कोई ना है पढ़ रहा हो तो क्यां में लाग जा? हाँ। ताऊ देख, लंबा ठाडा, फिजिकल फिट सै, कदे न कदे 16 दिन आए और नौकरी लग गया। बेटा, यो तो देख ए लिया, देखे। जो तेरी माँ ने कही थी ना, वा ए बात सै। पढ़ाई पे सारा खर्चा लागण ला रहा, घर भी बना ले रहा हूँ तो ये, फिर यो खर्चा नहीं बोला, पाछे बन जाएगा घर तो। मजदूर आदमी ना, हमने बेरा जी, बालक पढ़ाना बहुत औखा हो जा सै, हैं? पढ़ाई को नरे पैसे लागे, कोर्सा के न्यू ही पढ़ाई हो जाए आज के टाइम। अरे, मैं कही थी भाई, यो घर तो पाछे बन जाएगा। छाया पर रुपये क्यों खराब करे मखा? तू पढ़ाई पे लगा ले। इब कईयां का दिमाग इसा हो, छाया पर तो पैसे लगा देंगे, शीशे लगा देंगे कोठी में। हाँ। हैं, उस बालक ने कौन पढ़ावे, कौन रिश्ता आला होगा? ना, रिश्ता आला, हैं? रोजगार कोनी आगे। हाँ, फिर? फिर पढ़ाई में सै भी होशियार जी, म्हारा कॉलेज में फर्स्ट आया था यो, बीए में। फिर तो ठीक सै जी। तो जी फिर ठीक सै, म्हारी ओड़ तै रिश्ता पक्का है। देखो जी, मैं आप दोनों कहूँ सूं, आप भी टेम काढ के ना म्हारी छोरी देख आइयो। और न्यू कहा, अगर मूसा तक राजी हो ना, तो रिश्ता करियो, नहीं तो जी कोई बात कोन जी। देख। बाकी गणेश, जरूरी तो सै कोनी, सतीश ने देखे बालक सै, अर थम जोर ए द्यो हो, फिर भी तो देख भी आवांगे ले। देखो, म्हारा फर्ज सै जी देखण का, आगे आपकी मन की मर्जी। कोई बात कोनी, मैं सतीश ने बता दूंगा। हाँ, म्हारी तरफ तो यो रिश्ता पक्का सै जी। ये रीति रिवाज सै, ये पूरी करके ना रिश्ता और पक्का हो सै और ब्याह हो सै। हाँ, या तो सही। हैं? तो जी, मीठा मुंह करो फिर इनके। ल्यो जी। खा लो। सतीश है। हाँ। के रहा फिर, किसा था छोरा? फोटो ले आओ खींच के ना। एक बात है भाई, कसूता बहम हो है, फोटो ले आया है कि ना ले आया तो है। फिर उड़ै बैठे बैठे धोरै भी कई बार मैसेज करे, मखा भेज दे, भेज दे। अच्छा। तू भी असली है कती। हाँ, उठा मैं फोन ना देखण लाग जा। फोन ना देखण लाग जा। आ किसका आ रहा है यो? अच्छा ठीक सै, इब दिखा दे, जोड़ी मिलै के ना मिलै है दोनों की। जोड़ी तो देख, ये मैं बताऊं, इसी बात हो जाएगी, तू नाटेगी, मन्नै बेरा है उस चीज ने देख के। नाटूंगी क्यां तै? देख ले, यो छोरा सै। छोरा तो सुथरा सै, नाटूंगी क्यों? ऐन गोरा चिट्टा रहा, हाण वाण मिलण लाग रहा दोनों बालकां का। बस ठीक सै तो। फिर नाटूंगी क्यां तै? तेरे जैसा कालिया होए को, जब तक भी सोचूं मैं, अक जोड़ी कोनी मिलदी, क्यों रांद काटी छोरी की। इस बार तो मैंने 40% काले सैं, फिर तो कुआरे मरेंगे, उनकी ईंटें धरी जाएंगी फिर, हैं? कुआरे तो कोनी मिलने, पर उनने के जिसी छोरी मिलेगी, तेरे जिसे भाग थोड़ी लिखवा के आवें सारे, जिसे तेरे कर्म तेज सैं। अरे मन्ने कौन सा यो फूल मिल गया? बुगला वर्गी छोरी मिलगी, ठीक सै, फूल मिल गया। पाक्योड़ा पेठा था, ठीक सै, तन्ने कोई ओटे कोन था ने। अच्छा। उन्होंने सोचे, काले के भेज दिया। हाँ, खिन्नू के छोरा अशोक ने ओट ली मैं। खूब धड़क देने सीखे, फिर मैं तो तीन बार नाट्या भी था। तन्ने क्यां तै ओट ली, न्यू बता, तेरे में के कमी थी? थी एक कमी। तन्ने क्यां तै कोनी कोई। अरे एक कमी थी, एक कमी। के? रंग काला था। अच्छा, हाँ। या पेठा वर्गी भुगतनी पड़गी तन्ने। हाँ, नहीं तो इसी ल्यावे कोई सलीम। सलीम ड्रीम है? और? हाँ, तेरे ही आवे सलीम ड्रीम है। ये बात तन छोड़ दे, ये ना, ये बात बताने की टेम कोनी, बात सुन दे, वो आवेंगे और कह तो थे, अब तक की कहते हुए। हाँ। तो अब नाटा भी था छोरा का बाप। के? न्यू बोल्या, "ना जी, हमने तो कोई दिक्कत ना है।" ना दिक्कत क्यों ना है? न्यू कह दाऊं ढाल पेटा भरो, अपने काल ने कह्या सुनी होवे, कौन ओटेगा उस चीज ने? आओ, अपने घर बार देखो, छोरी देखो। ओहो, समझी कोनी। चाचा सतीश पर ना विश्वास सै। न्यू देख रखी है ना छोरी। बिचौले बिचाले का किमे ना सिस्टम होया करे, जिंदगी जीनी है, धणी बीरां ने जो आगे होंगे उनने, ठीक सै। तो मैं तो न्यू कहूँ, आवे ना वे तो गेला न्यू भी कह दिए, छोरे ने भी ले आऊंगे। सही बताऊँ बात? कह दूंगा। हाँ। फिर छोरा आवे कोनी। जिंदगी परिवार का भरोसा कोनी काटी जाया करती। जो दोनों रिश्ते में बंधेंगे ना एक, उन दोनों ने जिंदगी जीनी हो है। कसूती लुगाई है भाई। यानी न्यू कहूँ सूं, वो संस्कारी आदमी सै, ठीक सै, उसका बाबू ही कोन देखण आवा था। तो मैं कद न्यू कहूँ अक वे संस्कारी कोन्या, पर संस्कारी माणस के घरां देखण कोनी आंते, अक गेला छोरे कोनी आंते देखण ताई। अच्छा, ये भी इसका मतलब यो होया, छोरे नै बुला लूं, छोरे के बाप नै बुला लूं, छोरे की माँ नै, एक उसका भाभी भी सै, भाई भी सै। आण दो सारा नै, हैं? बेदड़ है, तन्नै ज्ञान कोनी क्याहें का, बड्डे बैठे ना, आप ले लेंगे फैसला, तू रहण दे। हाँ, तो ठीक सै तो। बाबू नै करणी होगी ना बात अगले तै, बाबू कर लेगा। अगले का जो सलाह होगी ना, छोरे नै ल्याओगे तो ठीक, ना ल्याओगे तो उनकी मर्जी है, ठीक सै। बाकी मैं तो न्यू कहूँ, अपणा यो रिश्ता हो जा, अर अपणा उषा भी अपणा घर बार की हो ना, अपणा घर नै संभालै। यो रिश्ता हो लिया, न्यू मान ले, समझ गई? तो फिर वो तो पक्का ही करण खातर आवेंगे। तो मन्नै तो मान लिया, तू भी मान ले। या छोरी है, या ब्याहणी पड़ेगी अर खर्चा लागेगा, पीसा का भी जुगाड़ पाणी कर ले फिर। सारा काम कर दूंगा, ठीक सै। कद कर देगा? तेरे ताईं तो कोई न्यू कह, उषा न्यू कोनी कहना, अगले भाभी पीसे दिए। कहेगी, बहुत सी चीज इसी सै जो भाई पै कोन मांगी जा, भाभी नै कहेगी आके वा। अरे तो रांड मेरे कने लेके उन चीजां के पीसे तू। हाँ, तो मैं लूंगी ना, हाँ। मांगूंगी, हाँ तो, उषा तो आ तो करे। हैं? पार्लर आली होगी, लत्ते कपड़े हो गए, टूम छल्ली होगी, बहुत सी इसी चीज हो जा जो छोरी अपणे मन की न्यू भाई आगे, बाप आगे कोन बता सकती, माँ आगे बताओगी, चाहे मेरे आगे बताओगी। मैं एक का चीज इसी है जो पार्लर की बात कोनी हो सकती, ठीक सै, और सारी बात हो सकै है। अक भाई मन्नै यो तो सूट लेणा है, भाई मन्नै या टूम बनवाणी है, भाई मन्नै मेरे खातर यो बालक शर्म तै डरया करै कोनी, बड्डे छोटे आगे बोल्या करता हो। नणंद भावज का अपणा एक मेल जोल हो है, वा खुल के ना मेरे आगे बताओगे इन बातां नै, या बात कहूँ मैं, भेजे में गेर ले इन बातां नै। गेर राखी हैं, ठीक है, तेरा ट्रक सा समरवाणा पड़ेगा, पहले तो तू जमा करवाणी पड़ेगी उड़ै। मेरा ब्याह थोड़ी सै, मैं तो आली जिसी आली सूं जिसी भुगतनी पड़ेगी। अरे रहण दे। चाहे ट्रक कह ले, चाहे ठेला कह ले, चाहे किम्मे कह ले, मन्नै तो मैं न्यू कहूँ, आवेंगे ना वो, पहले तो तन्नै देखेंगे। क्यों, मन्नै क्यों देखेंगे? और? क्यों देखेंगे, बता? अच्छा, तू यहाँ दोला रात से छोरी तो पाछे देखेंगे। मार मैं तो न्यू डरूं हूँ, कदे न्यू ना कह दें, या है कि पांच चार बनाई इसमें। अर छोरा तो सुथरा सा है, ले मन्नै टपा दो फिर, मैं चली जाऊंगी। सासू की, चाल मेरे आँख में दवाई घाल दे, दिया ठीक हो गया। आराम होया के दिखा। वो नहीं होया यार। खुरंड सा तो आ रहा, हो जाएगा ठीक, आजा। खुरंड कोनी आ रहा है। बर्फ गिला सेकूंगी ना तावळा। पहली कही थी, मैं खाई देख दाम तैर लिए, रण नाक पे मारया है। सुणै है? हाँ। ले, निकड़्या तो सही। इब ये पाइप नै लाग्या रहेगा, घर नै भी चालेगा। दोपहरा देखिए, कोड हो रहा है। अरे तो घर नै चलना, पाइप आला भी तो काम सै। ना तड़कै का के करा था, जो इब लग तेरे पै पाइप ना कट्ठी होई। अच्छा, तन्नै पाइप पाइप आला दिखा सै, भरोटी करके छोड़ राखी सै। तेरा ज्यादा तकाजा मन्नै सै, बैंक में भी जाके आणा सै। तो बैंक की मारी कहूँ हूँ, 10 बजे खुला है बैंक, अरे इब 11:30 हो रहा है, भीड़ हो जाएगी, नंबर भी कोन लागे, हांडे जाइए फिर टैं टैं करदा। मतलब तन्नै तो बाएं बाएं करना, कुछ भी कर लियो, मेरा साथ है कि भरोटी करा रे, फिर टेम सिर चाल पड़ा रे। के बात, घर का काम कोन था मन्नै, हैं? तो घर का काम माँ करण ला रही। माँ पे बेरा है जिसा बना है। हाँ, तू काल आई है। तो काल आई हूँ तो फिर माँ पे कोनी बनदा इब। कोनी बनदा, मारला तो पड़्या रहंदा, तैं करया है कि नहीं? ले, इब जिद ना, इब तोड़ करके जो करना है कर ले, अर चाल। देख, बे बे ना करे भागवान, जे न्यू कहा करे, जो बात प्यार प्रेम तै समय सुलझ जाने, वो लड़ाई में कोनी करे। मैं न्यू सोचूं था कि सोनू वाला काम बढ़िया निकल गया। सोनू वाला तो बढ़िया निकल गया। फिर मैं तो एक बात कहूँ थी तन्नै। के? चल ठीक सै, सोनू की सगाई होगी, ब्याह भी हो जाएगा कोई दिन में, फिर इस घर नै भी सुधार लियो थोड़ा सा, किमे टूट फूट सी सुधरवा लियो। ये बाहर के आवेंगे, रिश्तेदार देखेंगे, सुथरा थोड़ी लागे है। ये सुथरा तो कोन लागे भागवान, मन्नै घर सुधारण आला की आमदनी के हिसाब तै करया जा सै। इब घर सुधार लेंगे तो ब्याह में पैसा क्या लगावांगे? तो फिर आप खेती बोण लाग रहे, जिसका ठेका वो वहाँ उसने देख ले, थोड़े बहुत ठा ले। उसके लाख रुपए तो पहले ले रखे सैं। तो थोड़े बहुत और ठा ले, तार देंगे। करूँगा बात ले मैं, और नहीं तो बाबू नू भेजूंगा उनके। चल ठीक सै, अभी तोड़ करके वो कर ले, मैं वो भरोटी कौन सा पासा काट रखी है? भरोटी उड़ै काट के उड़ै धर राखी सै। चल ठीक सै, अभी तोड़ कर का। चल, मैं इसने धर आऊँ छूं। आहो। उसका वो जेवड़ा पड़ा है और दाती पड़ी उड़ै। ठीक सै। उषा, के चिंता होगी? ए मेरी बावली बेटी, बेटी नै तो एक दिन ससुराल जाणा ही पड़ेगा। किसकी घरां रही है, हैं? चिंता क्यों करै है? सारी चीज देवांगे तन्नै। माँ, चीज खातर थोड़ी रूस रही हूँ। इब नू बता, इब कौन सा उम्र होगी मेरी? थोड़े दिन और रहने दो याड़े। इब खंदा के ना थम बेरा भी कोन लेओगे बाद में। अच्छा, तन्नै के बेरा? बेटी भूली ना जाया करै। क्यों माँ? सही कह सै। अर नू बता बेटी, छोरी सै ना, न्यू रूस्या करै, मेरे बढ़िया सूट कोन ले आए, मेरी या चीज कोन ले आए। कति धूम धड़ाका तै अर बढ़िया ब्याह करांगे मेरी बेटी का। दादी, नू तो बेरा सै, क्यां की कमी ना छोड़ो थम। अर घर बार भी के सुथरा देख्या सै, सोहणा बटेऊ सै, फिर क्यां खातर नू भुंडा मुँह करी है, राजी राजी ब्याह करवा के जाया कर। अच्छा दादी, कौन राजी होया करे अपना घर ना छोड़ के? देखिए माँ, किसी बात करे। हम भी तो आ रहे हाँ, तेरी दादी भी तो आ रही है मेरे तै पहले। आए, म्हारे जमाने थे, छोरी भां भां करदी जाया करती, सारा कुणबा रुआ करता। और आजकल तो हंसती जा, कदे मेकअप खराब ना हो जा। देख, तेरे बाबू का भी छोटा सा मुँह हो गया। इबे कह सै या, पाछा फोन करांगे ना, वो भी ना गिनू को देगी, मतलब बाबू टेम कोन्या। सही कह सै। एक बात अपने वाए बात सै, पीहर तै बेटी जा है तो हरख तो आवे सै। और मैं न्यू कहूँ थी, जागल्यां तै एक बार बूझ लियो भाई, ब्याह ब्यू करवाण की, अपना हम भी तैयारी करां, सामान सुमान खातर भेज उसने अशोक ने। उनने तो कह दी थी माँ, बोले तो हम कढ़वा के और अच्छा अपना सुथरा दिन सा फोन कर दियो म्हारे धोरे। देख बेटा, एक काम कर। माँ, तारीख तू बता दे, उसे तारीख का कर देंगे। के पंडित जी लागै था? ए बेटा, न्यू कहा कर, म्हारे टेम तो और थे, कोई बूढ़ा बूढ़ड़ा कह देंदा, भाई, उस पणवासी न कर द्यो, ग्यारस न कर द्यो, फलाणा न कर द्यो, वो टेम और थे। इब तो 70 अटर पटर चाल रहे सै, किते गण मिलवावैं सै, किते किम्मा करें। पंडित धोरे जाके और पूछ के बटेऊ का अर छोरी का नाम और भाई 11 रुपये धरे ये और सारी बात बताए देगा। न्यू कहा करें हैं, शुभ काम में देरी किसी। सारी तो माँ तन्ने बताए ही दी। फिर बड्डे आदमी का फर्क के हो सै? बड्डा आदमी जाए तो टोकते होंगे, अक उसने ज्ञान हो सै, हैं? मैं जा आऊंगा माँ पंडित जी धोरे। और देखे, मेरी बात सुन, मेरी पिलसण में तै तेरी दो टूम न्यारी बनवाऊंगी मैं मेरे नां की। और सब तै बड्डी बात या बेटी, अपने ससुराड़ जा, सारयां की बढ़िया इज्जत करिए, बढ़िया मान सम्मान करिए। देख, तेरे हाथ में है अक म्हारी इज्जत करवाणी। क्यों ब्रह्मा? हाँ। बेटी चाहवै ना तो अपने माँ बाप का नाम शक्कर में कर दे, और बेटी चाहवै तो अपनी माँ बाप ने गाल बकवा दे। तो ऐसा काम ना करिए मेरी लाडो, बस मन्ने तो कुछ नहीं चाहिए। एक बात बता, तन्ने, मेरी दादी ने, मेरे बाबू ने, भाई ने, भाभी ने ये संस्कार ना दिए अक थारी भी शर्म तै नाड़ झुकाऊंगी मैं। जिसे संस्कार दे रखे हैं ना, उन पर खरी उतरूंगी। ये हमने न्यू तो बेरा है। आए बेटी, ते छोटी मोटी तो हर घर में होया करे, फिर न्यू कहा करे, सुन ले, सुण्या के के गुंडे लिकड़े, माँ न्यू कहा करे, हैं? घर बंध्या बंध्या रह ज्या। ये आजकल कौन कह सै? आजकल वो जमाना गया, वो भजन वाली बात सै, पहले सास, पहले बहू, बहू सासुआं तै डरया करती। इब आगे न्यारे या रिवाज। इब तो सासू डरे बेटी। ना, फिर भी माँ अपने बालक ने अच्छे संस्कार और देने, सेवा करे। देख बेटी, 100 बातां की बात एक सै, तेरे सासरे की छोटी मोटी चुटर पुटर बात म्हारे कानां में ना गेरिए। अपने घर ने सुथरा डाला, हंस हंस के न काम करिए धड़ाधड़, कोई किमे ना कहे। अरे हाँ, म्हारी बात अपना सासरे ना बताइए, लड़ाई कदे होए कोन्या। एक काम करिए, सुनार कै ले जी छोरी ने जी, टेम लगा होगा सुनार। मेरी वो पड़ी है ना, गलसरी पड़ी सै, उसकी तो एक इस छोरी की बनवा दिए, घंटी बनवा दिए, चाहे बनवा दूंगी। तेरा तो ऐसा तकाजा लाग रहा है, आज मैं तो सुनार की दुकान ना आड़ा ही बैठा लिया हूँ। और ब्याणी जाके सुथरे सुथरे सूट सिमा की और तैयार करके इसकी पेटी में जचा दिए, मेरा जी राजी हो जाएगा। माँ, फिर मैं जा आऊं। बेबे, मन्ने ऐसा लागे है, अब तेरे तै पहले तेरी दादी जाएगी पेटी ने ठाके ने। हाँ बेटी, जा बेटा, तू तो जा। और देख बेटी, मैं तन्ने कहूँ सूं, जिंदा जी मेरे न्यू कहा करे, पोती का कन्यादान तो किस्मत वाली दादी करया करे। बस। हैं? मैं तो खुश नसीब हूँ ना दादी, सारा परिवार कितना खुश हो रहा है मेरे ब्याह में। और सारे कांसी के बर्तन मैं दूंगी, सब तै बड़ा पुण्य होया करे दादी ने। तू कमा लेगी, और किसे ने भी कमाण देगी? तै तेरी ओर तै किम्मे दे, माँ बेटियां की तो सौ गुरबत हो सै, मेरे के बेटी सै, मेरे तो या ए सै बेटी अर पोती। तेरी तो सारी टेंशन खत्म होगी। मेरी तो कदे होई ए कोन्या, या बैठी है जब ताईं मन्ने तो कोई टेंशन लेने की जरूरत है कोन्या। सही, सही। हाँ, अपना दो रोटी खाओ और मौज उड़ाओ, बस। बनवारा खातर मैं 5 किलो घी मंगवाऊंगी, बढ़िया चूरमा कर करके ना दूध गैल खाइए। हम तो नहीं खावांगे दादी। हाँ। अरे गर्मी होने लग रही है, देख घाम की आग पड़ने लग रही है, चल लो ना। सवेरे लिकड़न लगी थी, यो टेम हो गया, बता मेरा बस का सै के? फिर ही हो लिया होगा सारा काम है। आ जा, हो लिया। चल लो फिर। आ जा बेटी, आराम तै आ जा। यो काम होना जरूरी था। क्यों? सवेरे सवेरे है ना, दे दे ते दी दा, हाँ। वो खेल लिया करो, वो कौन खेल? अरे खेलण ना, वाए बात सै भाई। आंगन में खेल लियो ना उड़े। अरे गर्मी का ना। वो देवर लागा था, वो छोरा भी चल्या गया सवेरे पहली, जिबे तो लेट होगी। बोले, "म्हारी तैयारी कर दे, म्हारी तैयारी कर दे", बस न्यू हो रही सै। जिबे तो ना तो, हैं? सोमबीर जेठ लागा सै, वो खेलेगा सुटकी। हाँ, भाभी गेला खेल ले, खेलना था तो हमने था। आ जाओ बस, बतेरे हो गए सोण शास्त्र। भोले ढोले राम सोले, उरन हो ले, तो रोड थारा बाप का कोनी हो, कोई ना कोई टाट सी फोड़ जाएगा। के बात जी, घर पसंद ना आया? ना जी, इसी तो कोई बात ना है, बढ़िया है घर तो। देख, म्हारा ब्योंत का हिसाब तो है ना, जिसा ब्योंत सै उसा मकान बना राख्या है, अर भगवान ने चाह्या ना तो जल्दी ए नौकरी लाग जाऊंगा, फिर बढ़िया कोठी बनावांगे। वो तो जी कर्मां की बात सै, कोठी बनेगी अर के बनेगा। अर अच्छी बात सै, नौकरी लाग जाओगे तो सबने सुख भी हो जाओगा। मैं तो तन्नै कहूँ हूँ, छोटा तो परिवार सै अपना, भाभी सै, माँ है, किमे भी है ना, मतलब उलाहना में ना आइए तू। जो काम ना आवे, भाभी बूझ लिए, माँ पे पूछ लिए। आप टेंशन ना लो जी, मैं भी एक पूरा परिवार तै आ री हूँ। भाभी, माँ, दादी, सारे थे घर ने, और बढ़िया शिक्षा दे राखी उनने मेरे ते। और तन्नै बेरा है ना, बड़ा भाई तो खेती करे है, छोटा मोटा काम खेत का भी हो जा, तो नाटिए ना, मन्ने कह दिए, अगर तन्नै कोई काम ना हो तो। काम तो कर्म हुआ है जी, अगर मैं ना करूँगी, मेरा भी तो घर है यो। इतना तो भरोसा है जी। आपका पिताजी आए थे देखण, जिद्दे विश्वास हो गया था, भाई संस्कारी बालक है। ठीक है जी, भगवान की दया तै न्यू हंसी खुशी रहे अपना परिवार। मैं तो यह कामना करूँ। हंसी खुशी रहेगा जब आपां किमे गलती ना करांगे, और गलती भी करांगे तो क्या हो गया, बड्डे हैं घर के, समझा देवेंगे। ठीक है उषा, यह बात कहना चाहूँ था मैं तो। जी, और तो सारी बात ठीक सै, फिर इतने उदास उदास क्यों हो? उदास तो जी मैं नू हूँ, इतना पढ़्या लिख्या और आज लग कामयाब कोनी होया। मेरे साथ के सारे नौकरी लाग गए। बस इतनी छोटी बात है। मैं तो नू कहूँ, भतेरे फार्म लिकड़े हैं, भरते रहा करो, किसी न किसी में तो जरूर नंबर आओगा आपका भी। फिर भी जी न्यू सोचा हाँ, और आप देखो कितनी संस्कारी, आपका कितना बड़ा घर, और म्हारे या छोटा है मकान। या तो अपने अपनी ये शर्म महसूस होवा है, कदे तुम किमे कह दे मन्ने। पागल हो रहे हो के? ये जब मेरे भाग में यो घर लिख रखा था तो यो ही मिलेगा मन्ने, और मैं इस घर में खुश हूँ। बस मन्ने आपका और आपके घर का प्यार चाहिए, और किमे कोनी चाहिए मन्ने। ठीक है उषा, कर ले आराम तो। मैं एक बार कपड़े चेंज कर लूँ जी। तेरे ताहीं 20 बार समझा रखी है ना, अर तन्नै उड़ै जाणा के जरूरी था? तन्नै कोनी दिखै थी? नौकरी का टेम सै यो, मार लिया न किस्मत में भाठा। एक डॉक्टरी ए तो रह रही थी, बाकी तो सारा काम हो रहा था। इब बता के करां, टिक मार दी उनने तो बार कोनी लागी। तो मेरी के गलती है बाबू, मैं लड़ाई देखूं था? अरे देखणा के जरूरी था, बोल देख ले। क्यों, ब्याह मंड रहा था उड़ै लड़ाई देखण ने, हैं? सारा घर थोथा कर दिया तेरे ऊपर, हैं? के कोनी लगाया, कोसी कमी छोड़ी थी, और तेरी छोटी सी गलती ने जिंदगी बर्बाद कर दी तेरी। बाबू, किसे का लड़ाई हो जा, छुटवाण तो जाया करें, अर मन्ने तो छुटवाए भी कोनी, देखा है तो था। मेरा नाम ना आया, तेरा नाम क्यूकर आ गया उड़ै जाण तै? सही कहे सै माँ, तन्ने हाथ पकड़ राखे थे और उसने लठ मारा था, लिखवा राख्या अगला ने। ए माँ, मैं तेरी कसम खाऊं हूँ, झूठ कोनी बोलता। अरे कसम ते काम कोनी चाल रहा, एक बात बता, इस आदमी के रोला है, कदे तो दुश्मनी हो रही है उसके साथ। पंचायत में मैं बुला लिया, भाईचारा मैं बैठ के समझा दिया, कोनी माने, कोनी केस ठावण ते राजी वो। यो उनके में बड़े बाबू राज। इब हांडी जाओ कोर्ट में। चाहो है अगले। के बिगड़िया इसका? बेकार की ते के। जब ये नू कहण लाग रहे कि मेरी गलती कोनी, एक बार छानबीन भी कर लो। छानबीन अपनी कोनी चाले भाई, छानबीन पुलिस करेगी। इब तो उनने की चालेगी। और जो लिख राखी सै वा मानेगा। शुरू दिन तो पैसा नू लगाया करते, अक दिखा भगवान म्हारी भी सुनेगा, म्हारी भी सुनेगा। फिर तू कोनी लिकड़्या भाई ढंग का। इस छोरा ने दे दे गोली, कट जावे म्हारी रांद, क्यां ने ये दिन देखा है रामी। मैं तो कोनी पढ़्या, चार आंगल का था जी, कमावण लाग्या था। मखो एक यो काम कामयाब हो जाएगा, तेरे पर आस थी। काले हाड कर लिए छोरे ने कमा कमा के, हैं? इब मन्ने इसा लागे है, नौकरी वाली तो आस छोड़ दे, और इसके गेली खूड पाड़न लाग जा, इससे में भलाई है। खूड तो पाड़ ल्यूंगा बाबू, फिर एक बार कह दे ना उनने, हाथ पैर जोड़ ल्यूंगा मैं, मेरे गेल चाल पड़े, माफ कर दें तो। मेरा जितना चारा चाल लिया ना, उतना मैंने कर लिया, हाथ पांव जोड़ के देख लिए, कोनी पार बसावे। और चालान कोर्ट में जा लिया, केस हो गया, और इब तो तारीख पर जाना पड़ेगा। अपना करियर देख, मैं के कर सकूं इब इसमें? हाथ पांव जोड़े बाबू वाला थोड़ी चाले सै, सरपंच ने लेके मैं जा लिया, चेयरमैन ने लेके मैं जा लिया। तै के सोचे सै, ये न्यूए बैठे सैं हाथ पै हाथ धरे, हैं? अरे तीनों गांव की पंचायत हो ली, जिद कोनी मान्या वो, इब हाथ जोड़ने तो मानना है के? तो जिस आदमी का शकल नहीं हो ना बाबू, वो कोनी माने। इब एक ही बात कहे, न्यू कहे, मैं तो दुश्मनी निभाऊंगा और इसका किस्मत में भाठा मारूंगा। 1 तो लाख तै टाल करूं कोनी। तो बाबू, आप भी किसे वकील तै बात कर ल्यो, जब बात बण जे तो। हाथ काट दिए इसने मेरे, किस वकील तै बात कर लूं मैं? मन्ने दिखे है, कुआ खुद्या पड़्या है, पड़ना पड़ेगा मैं। कर ल्यो काम, क्यूं खड़ी खड़ी देखण लाग रही हो आड़े? छोटी सी गलती तै यार देख कितना बड़ा गलत काम हो गया है। ओड ओड कदम थोड़ी ठाया करें। कितने बड़े सपने लिए थे बेटा, सारे कचूर कर दिए थे ना, किमे ना छोड़्या। बालक तो सै कोनी तू, इस टाइम में आदमी ने खुद ने संभाल के चालण का टाइम हो सै। अरे तो बात दिखे दूर तै लिकड़ना चाहिए, उड़े जाके सिर दिया है इसने, हैं? यो तो मैं जाके देख के आया, सब पहले देख के आया था मैं। बता देखण में किसकी मोन अच्छा थी ओड़े, खानाबदोश की। ईब चाहे रो ले, चाहे किम्मी कर ले, ईब कोनी बात हाथ आवे, ठीक है? क्यों रोवे है? काम कर लो, होगी वा होगी। किस्मत में रोना लिख राख्या स्याणा, बेरा ना कद वो होगा। काटी जाइए कोर्ट के चक्कर, लगाई जाइए दो आने जुड़े में उड़े। तो इब के करूं? मेरा तो और कोई चारा कोनी, कोर्ट में आना जाना पड़ेगा। बोल इब मेरा हाथ में है, जज करेगा जो भी कोई फैसला करेगा वो। थम तो आंसू ढळका की चाल पड़े, मैं कोई से कुआं में पड़ूं? कई दिन होए, आलू बताओ की सब्जी बनाई ए ना थी। आज तो मसाला गिर गया ना जी, सब्जी बढ़िया बनेगी। एक रोटी फालतू खाई जाएगी आज तो, और मौज हो जाएगी। शाबाश, वाह भाई वाह किन्नू। ओ सतीश है। सुना दे, क्या हाल चाल है? हाँ, जमा ठीक ठाक भाई, कई दिन में गेड़ा मारया रे। कई दिन में। हाँ। भाई, के करां सतीश, नू सै देख, बैठा हुआ बैठा था भाई। हैं? बाहर हांडण जाऊंगा, उससे तो अच्छा घर का काम कर दूंगा। और बेचारे सारा कुणबा नाटा था। बोले, हमरा ही रे। अरे भाई, नू सै मेरे भी हाथ पा चाल दे रे। हैं? ना, सही सै, काम सब्जी में मेरा भी हाथ लाग जा भाई। नू तो किस किस ने बनाई। ना, काम सही सै, करना चाहिए। यो काम को, साग सब्जी चीर दे। भाई, नू सै भाई, ये बालक सैं भीतर और काम कर लेंगे। मिलजुल के होया कर घर का काम सारा। और सुना भाई की ताजा खबर? मत खबर अच्छी कोनी भाई। हैं? खबर सै न्याऊ। कोई मर तो नहीं गया गाम में? मरया तो कोई कोनी, फिर मरण ते घाट भी नहीं सै बात, दुख तो इसा ही होगा तेरा। सतीश, किसी बात करे सै? नू कह सै मरया भी कोन्या सै, बताओगा तो दुख भी घणा ए होगा। के बात होगी? बात इसी होगी खिन्नू, ये बापे ने रिश्ता नहीं करया था ये। हाँ, हाँ। तो मान ले उसकी नौकरी की पक्की होगी थी, न्यू लगा ले एक मेडिकल रह जाता। और वो किते बस स्टैंड पर आपस में खुंदक थी और लठ बाज गया। अच्छा। और एक छोरे ने पिट्टा पिट्टी कर दी और वो बटेऊ गेली बाज गया के? अब बटेऊ तो उड़ा खड़्या था और वो भी कति छोटा छोटा आवा बेरा कोनी भाई, तो न्यू कहे, न्यू लिखवा रखी है उसमें कि उसने हाथ पा पकड़ रखे थे और वो दूसरा था ना, वो उसने लठ मारे, उसका हाथ पा तोड़े और उसका लग गया केस। हाँ? और केस लाग दी, न्यू लगा ले, वो मेडिकल, वो की कड़े नौकरी थी मेरे ख्याल से। भाई सतीश, तो बहुत बुरी बनी भाई। और सारे काम कर लिए। बोले झोटे झोटे गुड़ा बोझड़िया का खो। ये मेरे फोन आया, न्यू बोले, देख ले, तेरा कोई लगा हो तो भाई रिश्तेदारी में तू करवा दे। भाई सतीश, देख, तू फिर भी घूमणिया फिरणिया आदमी सै, ये तो बहुत भुंडा काम है। अनाड़ी आदमी छोरी के लिए बीतेगी, न्यू बता, मेरी तो बेटी मारी जागी। अनाड़ी आदमी सै, मैं फोन करया, न्यू बोल्या, इस बात खातर फोन नहीं करा, बिल्कुल काट दे, मैं तो बख्शूं ही कोनी। मैं कहा, भाई यार, किमी तो सोच ले यार, गरीब आदमी ने क्यों मारे सै, बेचारा ही पढ़्या लिख्या, सारी जिंदगी खराब हो गई। गाम राम ने, किमी सरपंच ने, किमी तो इसा अनाड़ी सै भगवान, इसा अनाड़ी किते पैदा भी नहीं करा है, इसा अनाड़ी सै, सारा गांव अनाड़ी का। न्यू बोल्या, ये तो किसे ही कोनी माने, मानना ही कोनी। अरे मखा रे, तू पढ़्या लिख्या हो कि ना, आदमी न्यू देख ले, तेरा ये हो लिए काम है, तू परा रहे, अपने घर ना रहे। सतीश, सोची तो न्यू थी, ले घर ते ही साथ जी साथ आए भाई। मैं सोची बटेऊ अच्छा पढ़्या लिख्या सै, नौकरी लाग जाएगा, घर भी बन जाएगा, 16 दिन आ जाएंगे, छोरी का गुजारा हो जाएगा भाई। हैं? ना भी भाटे पड़ गए। भगवान की परीक्षा लेनी आई थी, कड़ गेर दी हम तो। भाटे पड़ गए कर्मा में। भाई की भी पीसे धेले लाग गए तो फिर हम भी कर देंगे यार ते। हैं? पीसे धेले के, उड़े तो केस लाग गया ना तो न्यू लगा ले किते खड़्याण जोगा ए कोनी। यो केस तो म्हारी छोरी पै लाग गया, उसमें अरे वो तो साफ नाटै नी, वो कोर्ट में देखूंगा, तम ना आ जाओ। भाई ठीक सै, तू अपणा खेती बाड़ी आला कर ले और के बणे तो लगा ले इसने मखा। गोड्डे आज ही लिकड़ गया सतीश। ये रात ने नींद कोनी आई मन्ने, मखा या बणी तो बणी क्यूकर भाई? तो ये नींद क्या आवै इसी बात सुन के ना? ना, छोरी के भाग लोट गे, मखा भाई के करां इब? या तो राम वाली बात होगी भाई, हाँ? दिन में तो न्यू हो रही थी, तड़के राजा राम बन जाएगा, हैं? अरे रात ने 14 वर्ष का बनवास हो गया। देख ले तो। हैं? ये हम सोचां थे पेपर क्लियर हो रहा है, बटेऊ नौकरी लाग जाए, मौज हो जाएगी। इस बटेऊ पे केस लाग गया। तो भाई दे ताला ताला तो भिड़ाणी पड़ेगी, रिश्तेदारी हम देख फोन को भाई कोशिश कर ली, पीसा पाणी ढाबा आ जाएंगे, देख, जितने लाग गए उतने लाग जाएंगे भाई, देख। एक दो प्लाट सै वो सड़क के धोरै, मैं बेच दूंगा भाई। मैं तो वा भी कही थी, मखा भाई तू मुंह खोले, पीसे ले ले मखा तू, बोल्या मैं 1 रुपया कोनी ल्यूं, मैं तो तेल काढूंगा। तेल तो सतीश वो काढ्या करे जिसकी पुराणी दुश्मनाई हो। मन्नै न्यू बता, किमे पहले छोटी मोटी बात कहा सुनी किमे हो तो नहीं रही थी? ए, छोटी मोटी बात होएड़ी बतावै था, पहली पुराणी बात हो ली, बोल्या मेरे तो मन में कोनी थी किसी बात भी। अगला तो उसे बात ठाई खड़्या सै, बोल्या मैं तो कोनी बख्शूं भाई। मखा ठीक सै भाई, इसके भाग लोट गए। मखा तू भाई तेल काढ ले तो देखी जागी के बणेगी वा। मखा भूखा तो कोनी मरा, कमाई खा लेगा मखा। फिर तू तेरे आली कर ले। वो भगवान सै, मखा कदे न कदे इसका दंड भी तन्ने भरणा पड़ेगा। किसी की जिंदगी खराब करण का के अधिकार सै तन्ने? भाई या तो सै देख, अमीर हो चाहे गरीब हो, न्यू कहा कि गरीब आदमी की आत्मा सताएड़ी है ना भाई, किन्नू दे आप ही सीधी कहा भाई, आगा आओगी और भोगेगा मखा। भले भोग लूंगा मैं, तेरा कोई लायक कोनी भाई। यार, या बात मैं भीतर बताऊं तो किस मुंह तै बताऊं, मेरी हिम्मत ही कोनी पड़ती, बटेऊ पर केस लग गया। ना बताइए भी ना, ना, हेमलता का तो मन्ने बेरा ही है, बेकाम ना, ना। तो बेरा तो लाग जाएगा, छोरी का फोन लाग जाएगा जी, लाग ही जाएगा। तू छोरी ने भी कह दिए, तू जिक्र ना करिए ने। ठीक सै। हाँ, ले चालूं मैं तो। एक बुझ कै चालना के, वो हरिचंद का छोरा न्यू कहा पुलिस में लाग रहा, एड्डा बड्डा अफसर दिया, किमे कर देता, अपनी चाल पड़ांगी। अरे अफसर के करेगा, केस चाल लगा उठाई बे। और वो गवाही न्यू दे दे ना भाई, यो कोनी था, तो वही हो सका इसके में। वो नाटै सै, न्यू करे, मैं तो गवाही न्यू दूंगा कि यो था और इसने मारे सैं, हाथ पा पकड़े तोड़्या, उसके हाथ पा तोड़ रखे सैं यार। जान तै मारण की कोशिश, कई केस ला, धारा ला रखी है, ये बता। तो छोरी तो जिंदगी खराब होगी, मान लो। वो गीत के बन हैं? चलो भाई, आगे के कहूँ भाई? बन जा तो बन जा। हैं? के बस की बात है? न्यू नहीं बेरा कै साल की सजा होगी, मेरी बेटी के लिए के बनेगी? चलो, मैं रमेश सरपंच धोरै जाया हूँ, वो कब आता भाई, आज ही एक बार देखांगे कि नहीं बात करके और तो मैं भी चल लूँ। हैं? मैं भी चल लूँ। तो ये सब्जी, हैं? सब्जी है। अरे सब्जी ने फूक कर चटनी के लिए खा ले ना, टाला कर देंगे भाई। हैं? चल आ जा, तो मैं घर का नहीं इतना ले पानी जाए उठा के ना। पानी घेर लूँ मैं इधर। आ जा, इतने बाट देखूँ तेरी। उठाए कोनी जांदा सतीश, मारा ही दिया भाई। भाई, मन्ने तो सारे हाथ पैर मार लिए, अर आखिरी उम्मीद तू ए सै। तेरे मामा आला छोरा वकील सै, अर हाई कोर्ट में है यार, कर ले ना बात। देख, जरूर करिए भाई, सांझ ने जरूर फोन करिए, तेरे फोन का इंतजार करूँगा भाई, फंस्या पड़्या हूँ जमा यार। क्यों हो गया? क्यां तै मुंह लटका रहा है? मुंह के लटका रहा हूँ, एक मेरा दोस्त है विनोद, उसतै बात करी थी, उसका मामा कोर्ट में वकील है। तो फिर अच्छी बात है, केस लड़ लेंगे तो फिर इसमें मुंह लटकाण वाली कौन सी बात है, हैं? मुंह लटकाण वाली स्याणी या बात है, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, तन्ने तो विश्वास होगा मेरे पे, माँ बाबू भी, भाई भी, भाभी भी, सारे मन्ने कहे हैं। किसी पागल वाली बात करण लाग रहे हो? थारे दुख सुख की साथी हूँ मैं, और थारे पे भरोसा ना करूँगी तो फिर किस पे करूँगी? और ये तो छोटे मोटे झगड़े हैं, ये तो सब गेल होवे हैं। छोटे मोटे कोनी, तड़के जेल होगी तो मन्ने फिर। तो फिर क्या हो गया? ज्यादा ज्यादा क्या होगा? 4-5 महीना की जेल होगी, काट के ना जाइए। अर मन्ने किमे करया ए कोनी, अर बेकसूर मैं, अर फिर जेल काटूंगा, अर जेल की भी आंट कोनी मेरे। देख। फिर नू बता, नहीं मन्ने जिंदगी में नौकरी तो कोनी मिले कदे भी। तो स्याणा, मैं थारी नौकरी खातर कोनी आई हूँ, अपने किल्ले हैं ना, उनमें खा कमा लेवांगे। तो मन्ने इतनी पढ़ाई करी, वा काम के आई? नू बता तू। देख, इस बात की थम टेंशन ना मानो, सब किमे ठीक हो जाएगा। एक बात तो करिए तू। जब मेरा इतना कहा मानना है ना, तो इस बात का जिक्र थारे घर ना ना करिए। पागल हो रहे हो के? मैं अपना घर की बात मायके में क्यों बताऊंगी? मन्ने नू बेरा है अक म्हारे पे के मुसीबत पड़ रही है, के रा के सोचेंगे वो। तेरी माँ पूछे ना, पेपर का के रहा, तू नू कह दिए पेपर दिया, रिजल्ट ना आया है। स्याणा, तू टेंशन ना मानना, मन्ने भी बेरा है अक घर क्यूकर चालै है, क्यूकर चलाणा है, कौन सी बात घर ने बताणी है और कौन सी नहीं बताणी है। अब बेफिक्र होकर रोटी पाणी खाओ और आगे की सोचो, के करणा है, के नहीं करणा है। नू मुंह लटकाए तै के काम चालै सै? स्याणी, ये बात तो मेरे समझ में कोनी आंदी, आगे करूँ तो करूँ के? ले बता, इसमें करणा के हुआ था? अपना किल्ले सै, सुबेरे चालांगे दोनों जणे, उसमें खा कमावांगे। अर एक बात सोची है के, किसे के तो घर भी नसीब कोनी, कम तै कम अपना छात तो है रहण नै, अर परिवार रह्या, गेली खड़्या सै अपने। इब देख, ताता खून सै उनका, इब किमे ना किमे तो कहवैंगे हो, सब नै बुरा लाग रहा है। इब आप नौकरी लागदे लागदे रह गए। बेरा ना भगवान ने भी के सोच राखी है, सारे दुख म्हारे कर्मां में लिख राखे हैं। देख, दुख सुख आणी जाणी चीज सै, घणा नहीं सोचै। अर जै हो सक्या तो भगवान के बेरा इस केस तै बरी ए कर देवै आपां नै। देखो, जब तो हमने किमे कसूर ए कोनी कर रखा, तो किस बात का केस? वो ऊपर आला के जमा ए नादान सै। अरे वो अपने पे लाग, अपने कुणबा में उन्ने झूठी गवाही दे राखी है। नू ला लठ मारणा में और कोई था और इसने हाथ पकड़ राखे थे, उसका सिर पाट्या उसका। इब के करां, उनका धोरै सबूत भी तो सै सारे। फिर भी आप कत्ती भी टेंशन ना लेओ। देख, मैं आपका गेली खड़ी सूं, जुकर भी बणेगी ना, देखी जाओगी, लेकिन मैं आपने छोड़ के कित्ते कोन जाऊँ। ठीक है स्याणी, या उम्मीद है मन्ने तेरे तै। इब चाल के ना रोटी खा ले। तन्ने खा ली? थारे बिना मैं क्यूकर खाऊंगी बता, मेरा घर आला तो नू हांडण लाग रहा टेंशन में, मैं रोटी खा के घर ना बैठ जाऊं। चल। पहले मेरी सर की कसम खाओ, टेंशन नहीं लेओगे, जो भी होगा ना तो दोनों मिलकर संभाल लेवांगे। तेरी कसम, कोन लेऊं टेंशन, बस। हाँ, इब नू मुंह लटकाए हांडे जाओगे, घर के के रा के सोचेंगे। डट जा। न्यू भी देख लिया कर, कोई माणस आवे है, ऊं लाग जावे सपड़ सपड़ तू तो। तो कासण मांजे थे, यो चाय पत्ती पड़ी थी नाली में, मखा डिगा दूं आगे। फिर आराम तै बैठ के माँ कर दे, तू और क्या में कर ले काम है? माँ कोनी उरै, कल कह थी, हाँ। बस सतवंती की दादस मरगी, उड़ै मुकाण जा रहे हैं। वो तेरा रहा, या ले। और बाबू भी गया है? और माँ अर बाबू दोनों गए हैं। खड़ा नाश हो गया, या बात मेरे ताईं बता सके थी, मैं चल्या जाए। तो वो काका नू बोल्या अक मर्द माणस कम होवै सै, ज्यां मारे नू के तू भी चाल, ज्यां तै ले गया गेल्या बाबू ने भी। अरे माँ की टाल हो जाए, मैं चल्या जाए मर्द माणस। क्यां तै, के दिक्कत होगी? तन्ने न्यू कोन बेरा अक 2 कोस पर लागे है उषा का सासरा, और जै इन्ने डिगर गे तो? तो डिगर गे तो के हो जाएगा? छोरी तो फेटे होंगे। छोरी तो फेटे, तन्ने कोई बात का कोन बेरा जणी है? तो बात का तो बेरा है। अच्छा। जब तो मैं उस दिन ज्यां तै कहूँ थी तेरे तै, अक मखा यो दाबा खराबा करया करे, बता दे इनका आगे। इब हांडे ना डरता, हैं? आज उड़ै चले गए तो बेरा पाटैगा, ना तो ये इसी चीज लुकी नहीं रहा करती। एकदम तो गोली सी मार दूं, हैं? गोली? सच सच बताई जा रही है बात। तो गोली मारण की बात कोनी, एक बात बता, बटेऊ का झूठा नाम मारया है, हैं? अपना माँ बाबू दोनों समझे रे। वो झूठा नाम का तन्ने, मन्ने अर उनने बेरा सै, बात सुन ले, ठीक सै? जिन्ने केस करया ना, उनका झूठा कोनी, जो कागज बन गए, वो बन गए। अरे सारे काम फिर ठीक हो रहे थे, देख फिजिकल हो लिया था, मैंने कोई डॉक्टरी रह रही थी, बस यार लेवा हो जाए, नौकरी लाग जाए चट देने इसी के। तो यो केस इब चल हो गया, यो के नू है, पूरी उम्र चाल ले जागा, साल में, 2 साल में, 6 महीना में, के बेरा फैसला ही हो जा, फिर बात के बेरा सिरे चढ़े जा। के मैं सिरे ना चढ़ा या बात, ठीक सै, जेल में चला गया ना, तो बेइज्जती बनेगी। अर मैं बाबू ने न्यू नहीं नाट सकता, अक बाबू उठै जा रहे हो तो हमें, तो उठै मत ना जाइयो। तो फिर एक बात बता, जब तन्ने बोले ना, जबान के ताला ला लिए, बताइए मत ना, बताइए मत ना। इब जब उड़ै जाए पाछे नू बेरा लागेगा ना, अक थारा छोरा ने बेरा था, और जब वे नू पूछेंगे तेरे तै आगे ना, म्हारे तै क्यां तै कोनी बताई भाई, फिर क्या जवाब देगा? अरे लुगाई, मन्ने तेरे पर भरोसा था, नहीं तो ये लुगाई हम बात सुर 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 होगी, नहीं सरासर हो जाएगा। तो मैं न्यू क्यूकर कहूँ, तू मुकाण मत ना जावे, मन्ने भेज दे या दादी ने भेज दे। क्यूकर कहूँ मैं, बता? खूब कही जाए, और माँ तेरी मान भी ले, है ना? पागल हो रहे हो के? ये बड्डे स्याणे जांदे आए कदे तै काण मुकाण, बहू बहू का के काम बता? दादस मेरी जीण लाग रही, सासू मेरी जीण लाग रही, सुसरा मेरा बैठा। हाँ, सही बात है, फिर? सही मैं तेरा, तू ना सोचिए घर बार की, कदे बाहर ना लिकड़ के देख्या कर, के होवे है। होगा ना, ये भगवान भरोसे छोड़ दे इन बातां ने, हैं? बेरा पाटेगा अक नहीं पाटेगा, इस बात का तो उनका आए बेरा लगेगा आपां ने। कि भाई बेरा लगा, किस तरह बेरा लगा, मेरा कालजा पकड़ा जा रहा है। मैं तो फिर तुम भी क्यों सरकारी नौकरी, सरकारी नौकरी का कोली घर भर रहे हो? और बतेरे बिजनेस अपने, और किमे कर लेगा, भूखी तो मारण नहीं दे थारी छोरी ने। अरे वो तो कर लेगा, फिर तन्ने माँ का दिमाग का बेरा है ना, के कहेगी बात? और मैं न्यू सोचूं, एक काम करूँ के? के? म्हारा बाबू उठे जाणे तै पहले मैं फोन करके बाबू ताईं न्यू कह दूँ, मैं उसा कै जाऊँ, मैं चले जाऊँ पहले। बावली बूच हो रहा है के? मैं न्यू कह दूँ, मैं उसा कै जाऊँ, अगले पूछेंगे नी, के काम हो गया भाई, उनको और चिंता हो जाएगी, और वा चिंता चिंता में जरूर उड़े जाके ना बैठ जाएंगे। के कहानी हो रही है इसी? दिमाग तो सै तेरे में, मान गया। फिर तू तो होण दे, जो होणा है वो, सवा सत्यानाश होगा, मन्नै न्यू बेरा सै। सत्यानाश किमे कोनी होवे, उड़े भी वा जो मौसी है ना समझदार सै, मौसा भी समझदार सै, जब चले भी गए ना तो अपने आप टिकाई तै सारी बातां नै समझा देंगे और उनको समझ में भी आ जाएगी। ठीक सै, तू खामखा की भड़क लेण लाग रहा है। ये झूठे साचे नाम सै ना, ये कट जाया करें, न्यू कोनी, न्यू कहा करें, कानून के घर में भी न्याय सै, अन्याय थोड़ी सै। डट जा वकील, डट जा। वकील। इब उनका इतना ब्योंत कोनी है अक वा पीसे पैसे दे के यो काम कर देंगे। उसका बड्डा भाई वो खेती करे, मजदूरी करे, इब सारा खर्चा उस पर लगा रखा था, उस पर गुदड़ लाद रखे थे। अब फिर थोड़ा बहुत सहारा हम ला देंगे, जिसा हमारा भी बनेगा, हमारा बटेऊ सही घर का जमाई सै, बता। एक छोरी इस घर में, किते जरूरत पड़ेगी तो हम खड़े पावांगे उनने। अरे जानती बेरा लाग गया, आंते मन्ने छेड़ेंगे, तन्ने बताई कोनी। हाँ, इस बात खातर तो तन्ने छेड़ सकें लोग। और मेरे तै किमे कही तो मैं तो कह दूंगी, बाबू, मेरे तै तो नाट गया था, न्यू बोले लुगाई जबान का ताला राखणा है। ठीक सै, रांड मेरी देही तुड़वा दे, हाँ, आंधी बधावेंगे, और किमे कोनी। तो फिर मैं के कहूंगी और? के कहूंगी? के कहूँ बता? न्यू कहूँ हमने बेरा ही कोन था। और न्यू कह दिए, माँ न्यू थोड़ा थोड़ा बेरा लग गया था, पूरी बात का बेरा कोन था, नहीं बे, न्यू ना, मैं तो न्यू कहूंगी, मन्ने तो पूरी बात का बेरा था, और मैं न्यू खुद ही घर क्यां नै बता दे, न्यू बोला है, ये बेरा नी के सोचेंगे, और के बेरा कल नै मामला सुलझ जावे, इस ओड़ में इसने बताई कोन्या। ठीक सै, भांडे फोड़ लिए? हाँ, मांज लिए थे तो मन्ने। चोखा, ठीक करया। घर का तो सारा काम निपटा लिया, तू रोटी रोटी खाणा रह रहा है, दादी ने भी खा ली, कहंदा हो तो तेरी घाल दूं। ना, ना, मैं कोनी खाणा, मैं तो एक बार बाहर जाके आऊँ। क्यों, बाहर किधर का बोल रहा तू? अरे, मैं शाम नै लेट ताईं आऊंगा, ठीक सै ना? तो रुक जा, लेट ताईं आऊंगा, माँ भी घर नै कोनी, गेला चाल के डांगरां का करवाणा है। डांगरां पे दादी बताओ देर करने, दादी तो दादी डांगरां का काम करवाओगी, बावली बात करण लाग रहा है, एक भैंस मारे है। तेरा गेल होई रहेगी, डोगा ले ले, कोई बात कोनी, काम तो सारा करे ले। बकवास करण की जरूरत ना है, एक बार भीतर हो ले, टिकड़ा घाल दूं, फिर घेर में चालिए, चल। तू धक्कम धक्का क्या दो रही है? तू लिकड़ गया तो, चल। चौधरण, म्हारे गेला तो या बणी। के बात है? बोली कोनी जी। या बणी है तो माड़ी ए बणी है जी। के बोलां? बोलण जोगे रहे कोन्या। न्यू करो। सुलझ ज्यागा काम, देख, टेम लागेगा। हाँ, लाग तो रहे, हाँ जी। दोषी तो सै कोन्या, ये तो खड़्या है, बताओ छोड़ा बस। हाँ, बस खड़े होण में नाम आ गया जी इसका। चलो, कोई बात ना। देखो, बालकां में जब इस तरियां की हो जाओ ना, जब दिक्कत होया करे। ये म्हारी छोरी है, उसने भी टेंशन हो रही होगी। न्यू है, दो चार दिन उसने भेज दो, और उसका भी जी राजी हो जाएगा, और समझा बुझा भी देंगे भाई, हिसाब तै। किसी बात करण लाग रहे हो जी आप? इस घड़ी में लेके जाओगे, के बीतेगी म्हारे ऊपर? यो फिर जमाई कल्ला रह जाएगा। इब न्यू सै, बोल बतला के ना टाइम पास तो कर ले सै। ओहो, तू समझी कोनी, मैं तेरी ओड़ तै बोलूँ हूँ। जब इस ढाल की बालकां में दिक्कत आवे है ना, तो बालक थोड़ा भीतर भीतर दहम जा सै। और देख, या तो थारी ए रहेगी, इसमें तो कोई दो राय नहीं। न्यू है, जब बालक में 19-20 मन में किमे चाल भी रहा हो, तो माँ सूं उसकी, अच्छी तरियां बिठा के समझाऊंगी अक बेटी, ये कहानी तो होती रहा करे, अपने घर नै बसाया करे। ये माँ तो अपनी बेटी नै, दादी है, माँ है, सौ समझाऊंगी। ठीक सै? तो न्यू कर ले, या फिर मुकाण आ रहे सां, इस बेटी फिर के बात होगी? लागे, और सौ ना घाल दियो, फिर ले जाएगा। ओहो, मुँह कान की तो तू इसी कहो है, जणु हम रोण आ रहे थे, लाडू खाण आ रहे थे। जब रोण आवां है, तो ये रिश्तेदारी में थोड़ी ना आवां थे। वो तो न्यू है जी, उड़े भी बाणा करणा जरूरी था, टेला था। मान ना गए ना किसे का, आपने तो बेरा आजकल किसे का ना जाओ तो मुंह सुझा ले हैं। फिर भी जी वही बात है, आए तो छात्र पै सो, कोई न्यू तो है कोनी, ब्याह वाला मारे थे। ओहो, आप तो इस ढाल कर रहे हो, जणु तो मैं अपनी बेटी ने घरां ले जाके घालूं कोन्या, है ना? न्यू सोचो हो। ना, ना जी, या बात थोड़ी ना आ रही मन में। मेरी बेटी ने ना, मैं माँ हूँ, और मेरी जगह कोई भी होता ना, तो वो यो ही करता। देख, कदे उसने बेचारे ने न्यू इस तरह का हिसाब माहौल देख कोनी रख्या। और वा किमे गलत फैसला ले, इस तै पहले मैं उसने जो भीतर तै ही समझा दूँ ना, एक माँ तै न्यारा कोई नहीं समझा। तू तो माँ है। हाँ, मैं सारी समझूं जी। इसे माड़ा मन ना करे। और फिर वो दिन रात एक करण लाग रहे हमें। हाँ, जो तो इतने बड्डे तै बड्डे पहुंच पे बैठे हैं ना, चाहे किमे करना पड़ जाए चौधरने, हम ये बात मैं तेरी जगह बैठी हूँ, तू चिंता ना करे, मैं जब तेरी जगह ना बैठी हूँ ना, तो मैं 14 बै न्यू कह दूँ, भाई हमने इसी तिसी नहीं करी थारी, हम तो अपनी बेटी ने ले जांगे। ईब तो चौधरण एक बात कहूँ हूँ, देख बालक सै वा भी, मेरे कालजे की कोर है, और उसका मन और सा हो जाएगा। ये तू कोना चाहवे के अक तेरी बहू दो चार दिन दुख में तै बाहर लिकड़े, हैं? या तो चाहोगी ना। बस तो फिर या है, और हम घणी सी थोड़ी ना कवां हां, हम तेरे कन्या हां, तेरे कन्या रहेंगे। इसा मन कोन्या मेरा जिसा तू सोचे है। मैं सारी घटी बधी में तै, हैली झलिया में तै लिकड़ रही हूँ। मन्ने न्यू भी बेरा है आपके जी पे के बीत रही है, पर आप भी न्यू सोचो, अक मैं जो कहूँ ना, वो भी बुरा ना कहती। घालण ने जी तो करदा कोनी जी, फिर आप भी वही बात है, सही कहण लाग रहे हो। बस रो ना, थारी सै, थारे आवेगी और कित जाएगी? के करां? बेटी के तो दो ही ठिकाने होया करे, कै पीहर कै सासरा। और मेरी बेटी ने तो इसा किमे करया भी कोन्या है, फिर भी मैं न्यू सोचू हूँ, माँ होया होगी दो चार दिन लड़ लिकड़ रही होगी, दादी का भी जी उठ रहा था, न्यू बोली बेबे घाल ले, तो उड़े जानती जानती देख लिए, तो ज्यां तै कहूँ सूं। और जी बढ़िया वकील कर लियो, हाँ। दे ली, चिंता ना करियो। के चिंता है, हम बैठे सारे ढाल, हैं? ठीक है जी। हाँ, जिसी होगी ना मदद, आप आगे साम। हाँ। उषा, हो ले बेटी तैयार। एक तलाक तै भेजूं कोन्या, ठीक है? जो बिरान माटी होगी ना, मैं कोनी देख सकूं। इब ल्याई हूं ना, तो आड़े निचला ही डट जाइए बस। हाय माँ, तू तो तावली ए बदल गई, ओड़े तो और किमे कहवै थी तू। के कहूँ तै? न्यू बता दे, अपनी छोरी ने दुखी देख ल्यूं के? तो दुखी अगली ए कोन्या, तू इतना दुख क्यां तै मान रही है? बेबे दुखी सै। क्यां में दुखी हूँ माँ? भाभी तू एक बात बता, जब टाइम पर दो रोटी खाण ने देवे हो, तो क्यां का दुख सै उड़ै मन्ने? ओड़ कहाणी होगी, और हमने कानो कान खबर नहीं, के बात है, कुलियां में गुड़ फोड़े थे के वह? माँ, देश गेल बणै है कहाणी, ठीक सै, और जब अगला की गलती ए कोनी। ना, मेरा गलती कोनी है। मेरी बात सुन, भूल जा उस घर ने, अपनी बेटी ने और किते ब्याह दूंगी मैं। पहले उजाड़ा नहीं करते, बसाया करे छोरी का। मन्ने पहला एक बात कह दी थी तेरे बाबू तै, मखा घर ही ना चल जाएगा, वर ही ना नहीं चलेगा। ए बेवड़ी, डट जा, घणी ए तर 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 जबान चालै तेरी। ब्याह एक बहू होया करे सै, आगी समझ में? तो मेरी के तो उसमें ही फूट गए। 10 पीढ़ियां की नाक कटे सै। आज ताईं मैं तेरी कोई बात नहीं मोड़ी, ना मैं तेरे स्यामी बोली हूँ, पर ईब सै मेरी बेटी का सवाल है। हाँ। और मेरी बेटी खातर मैं कुछ भी कर दूंगी। किमे लको कोन राखी, तेरे बेटे ने बेरा था, मन्ने भी बेरा था इस कहानी का। मन्ने क्यों ना बेरा फिर? ओ, नाट के तेरा बेटा ने बोला, माँ अर बाबू तै बतानी कोनी, खामखां बेरा नी के सोच जांगे। अच्छा। ये तो होनी करड़ाई करा, किसकी लाग जा, इसमें के वो सै? ई बेरा पट गया ना माँ ने, ई बेरा पट गया ना। हाँ। मेरी छोरी उस घर में कती कोन जाण दूं। माँ, चाहे तू एक बै कह, चाहे 1000 बै कह, चाहे लाख बै कह, मैं उसे घर में जाऊंगी। मेरा घर कीड़े पड़ रहे हैं के? पड़ रहे हैं माँ। हाँ, हमने बेटी। अपनी चलाई थी ना ब्याह के उसमें, मैं कोन बोली ना। ठीक है। मेरी चलेगी। बेटी, समझदारी उसे में सै, दुख में साथ दे अपना आदमी का, लुगाई वा होया करे। इस तरह का दुख काल ने तेरे में पड़ जांदा उषा, हैं? वो के नू पेंडा छुटा के भाज जावै। भाजे, तेरा ना बेरा दुनियादारी का। आड़ै खावै अर थल थल हो रही है। माँ। घटी बधी का बेरा आज ताईं तन्ने, हैं? इसने बेरा सै या माँ सै, बेटी का घर उजड़वाण तैयार हो रही। दे पर माँ न्यू उजड़ेगा ना, तो लाख बै उजड़ो। बार बार मैं छोरी ने ब्याहवैगी ना, 70 कमी तो थारे में बताऊंगी, 70 कमी अगले में बताऊंगी। तू उस पर क्यों ठप्पा मारने लग रही है? भाभी, सारी माँ की थोड़ी चलेगी, जिंदगी मेरी है, और ये मैं समझदार हो रही हूँ, अपने फैसले खुद ले सकूँ माँ। बेटी है मेरी, इतने फैसले ना लेण दूं। माँ, ब्याह था दी, ठीक सै। ना नू बता, इसका सासरा काम था। इसका सासरा तन्ने रहना सै, किसने रहना सै? बेटी मेरी रहेगी। हाँ, तो रहेगी तो के जुल्म हो गया? जी जान तै पाल रखी, हाँ, देश की होंगी। उनका फर्क ना पड़ता, वो मेरा पड़ा सै। उसने नौकरी ए तो ना मिलदी, कमा के तो और भी खुआ सकै, उनका किल्ले सै, उसमें मजदूरी करके खा सकां हम। के कमा लेगा? दिहाड़ी मजदूरी के हो है? सारे दिन कट कट करा है। सुखी कम से कम दो रोटी तो सै। देश तो सरकारी नौकरी ना लाग रहे, मारवे के भूखे मरे हैं। देख रही ना, माँ बेटियां के बीच में ना बोलेगी ना, घणे फायदे में रह जाएगी। ना तो है ना, यो तवा तेरे ऊपर भी चढ़ सके है, तो मेरी झोला तै बच और अपना काम तै काम रख। ठीक सै पर माँ, जे इतनी बड़ी बात हो रही है, तो ये जोड़े दो हाथ, मैं तो इस पंगा के बीच में पड़ूं कोनी, बाकी करण लाग रही सै गलत। मैं गलत कहूँ और चाहे सही करूँ, मन्ने जो फैसला ले लिया ना, वो फैसला पक्का सै। आड़े तै किसे ने किते नहीं जाणा, अपना ध्यान रखियो, बस बता दी है। माँ? इतनी ये कहाणी बतेरी। दादी, किमे बात सै के? ए बेवड़ी सै, आए गए घरां की। दादी। बेटी, इज्जत एक बार बण्या करे सै, आगी समझ में? अपने फैसले पर डिग रही है बस। और तू है ना, तैं बेटी, जब उड़ै दुखी तो नहीं सै ना, तो तेरा फैसला पर तू अटल रह। दादी, मन्ने क्याहें का दुख कोनी, जमा मन्ने है ना बेटी की तरियां राखैं, तो मैं क्यों कोन जाऊंगी? उनमें दुख पड़ रहा है, उनने मैं न्यू छोड़ छोड़ के भाजी जाऊंगी। ठीक सै बेटी, आत्मा सो परमात्मा, धोखा तै उन गेली दगा करेगी तो चैन भी कोन पावैगी। मेरी माँ नू कह के लेके आई थी, एक दो दिन रह आइए, तेरा और सामान हो जाएगा, मन्ने ना बेरा था या आड़ै आके नू करेगी। या बेरा ना के काट की खागी तन्ने, बेटी दुनिया का सै, इसका के मैं घणी सै। बाजरे में तो माँ कसूता पाणी भर गया। भाई फेर काट आवे रे नाका, लिकड़ जाए रे, उगल जाएगा भाई फेर। नाका किसका काट आऊं, दूसरा कौन बड़न देगा? आ गया। रहना के था, अगले महीने की फेर तारीख दे दी। इन बेरा नहीं, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, खा लिए इन तारीखां ने। मन्ने तो बाबा खाटू श्याम जी की भी सवामणी बोल दी, हे बाबा, इस तारीखां ने मुका दे। तो श्याम जी के उड़ै कोर्ट में थोड़ी बैठे सै। चलो सुमीर। अरे ओ, मैं न्यू कहूँ, उस बहुड़िया ने लिया, कई दिन हो गए। बाबू, कह बजा, क्यों मेरी बेइज्जती कराओ है? मेरला सुसरा अर मेरला साला तो है बढ़िया आदमी, अर मेरली सासू तो न्यू कहे, मैं तो दूंगी तलाक, अर ना देगा धक्के तो दूसरा ब्याह करूंगी। बेटा, मेरे कहण तै जा तू इब काल, आगे ना जाइए चाहे बेशक तै। अरे इसमें कौन सी शर्म वाली बात होती यार, कमी सै अपने में, कहेंगे। सही कहे भाई, ओटनी पड़ेंगी। तै भी भाई मन्ने कहण लाग रहा है, अपने में के कमी है? इब तो सारी कमी हो रही सै, अगर नौकरी पैसा लाग जांदा तो किमे कमी कोन थी। या के मेरा हाथ में है भाई, जो किस्मत में लिख रखी थी, वा बन गई। किस्मत में धक्का तो भाठा मार लिया। भाई, बात न्यू है, वो बूढ़ा कहा करता ना, वा बात सै, अक बणी बणी का सब साथी, बिगड़ी में ना कोई। ठीक। तो साची बात सै बाबू या। हाँ। भाई, सोचा विचारी ना कर, चल्या जा अर लेके आइए बहू ने। अरे भाई, आच्छी ना सुणनी पड़ेंगी, एक बार जाए तो दो बार जाए तो किमे कोन बिगड़े, जाणा पड़ेगा रिश्तेदारां के। भाई, तीन बजे बैठक तो भीतर ही कोन बड़न दे। कोई बात कोनी, फेर छोटे बाप का थोड़ी हो है, दो कह भी नहीं, सुणनी भी पड़े है। बेटी दे रखी है अगला ने, बेटी दे के बेटा ले रख्या है, ठीक, तन्ने ना कहेंगे तो और किसने कहण जांगे? सही कहे भाई, जै अपणे बेटी होंदी अर उनका गेल न्यू बण जांदी, तो आप ही के घाट घाल दें। तो हमें तो माँ उदाहरण लाग जाओ देने, तो हम मानो किसे की। उदाहरण की बात कोनी है, राजी खुशी अर तू चल्या जा, ठीक, बाळक तो अपणा ठिकाणा अच्छे लाग्या करें। मैं जाऊंगा आखिरी बार बस, आगे नहीं जाऊंगा। अरे हाथ जुड़वा ले, तू आखिरी बार जा, फेर ना जाइए चाहे बेशक तै, कोई ना कहता ना तू जा। ठीक सै, तड़कै जा आऊंगा फिर। ठीक सै। चल सुमीर, इब तो खेत में बाड़ कर आवां। चल, यो भी करके आणा भाई। कर आओ। यो केस आला इसा पंगा ले रहा है, ना तो टाइम पर कोई काम बण रहा, ना और किमे। दिमाग के काम कोनी करता, 24 घंटे दिमाग तोड़ कोर्ट में बैठ्या रह सै। के करां, किमे दिक्कत कोनी। यही बकाए थोड़ी लंबी तारीख दई है, नहीं तो 10वें दिन तारीख, 10वें दिन तारीख। अरे तारीख भी होया करे, फिर इतनी जल्दी जल्दी थोड़ी होया करे। न्यू कहा करे, इन डॉक्टरां ते अर इस कोर्टां ते बचा दे, टोटा आवे ही कोनी। ठीक कहण लाग रही। भरे कुएं री ता दे। माँ, मन्ने तो भतेरी समझा ली, वा कोनी मानदी। न्यू कह सै मैं छोरी घालूं कोनी 71 लाख तै, के करूं मैं इबे? अरे उस घोड़ी ने मैं भी समझा के छक ली, पर मेरी बात सुन, उसकी ना चाले, यो गाम राम के कहेगा? अरे कितनी बेइज्जती सै, शर्म की बात सै, बेटी घरां बिठा के फेर दूसरे ब्याहनी, दूज बर का धब्बा लगेगा। दूसरी बात, हर रिश्तेदार न्यू कहेगा, "के के कमी करके आ रही सै छोरी, क्या हम बड़ोगे?" और फिर दूसरे का ब्याह होंगे माँ, के कोन लागे, अरे भी इतने पैसे लागे थे, वो है ना उतरे सैं। यो छोरे ने जी निराशे हो जाएंगे, सारी उम्र लिकड़ जाएगी, उबर कोन पावेगा यो अशोक है। यो तो उबरैगा, वा तो किमे देखी बरती जाएगी। तू नू देख ना, छोरी नू जिद्दी कर रही है, मन्ने उड़ै क्याहें का दुख ए कोनी अर मैं तो उड़ै जाऊंगी। तो फिर या क्यों बीच में टांग अड़ा रही सै, हैं? तलाकण घोड़िया की निसना, मेरी सासू की निसना के तैयार सै? इसका तो मेरी भाभी आली का बांगड़ मार पिंडिया पे, और छोरी ने घालण की तैयारी कर भाई। माई बेरा कोन्या किसी माँ सै इसकी छोरी की, नहीं तो माँ तो घर बसाया करे और उल्टी पट्टी पढ़ा रही सै, बोला कोन्या घालूं, दुख सै, इसा ए घर सै। अरे जो कर्म में लिख रहा वो तो होगा। इब सीता इब 14 बरस का बनवास गेली गई थी, राजा की तो छोरी थी, क्यों दुख था भुगत लिया अगली ने। मेरी बात सुन, हैं? ये इसी इसी माँ सै ना धरती पे, उनने अपनी बेटी उजाड़ उजाड़ के घरां बिठा रखी सै। क्यों? वो बेटियां की सारी कानाफूसी सारी सुणे, जब दोनों कान की सुण ले ना, और गलती जिसकी हो उसने टोक दे, तो ये बेटियां के घर कोन्या उजड़े। मर्द बीर तो माँ न्यू कहा करे, दो पहिए बताए गाड़ी के, दोनों मिल के चालैं जिब घर बसै है। छोरी ने सारा जिक्र करे दिया अपणा, के मन्ने क्याहें का दुख कोन्या बता। अरे छोरी तो बात बात पे न्यू कह सै, अक माँ तो सै ना उड़ै जांगी, अर किते ना जाऊँ, ना मैं ब्याह करवाऊँ, अर बढ़िया परिवार सै। मैं इनका कह रही तो वा किरोड़ी आली बन गई। वा किरोड़ी का बहू तो थी राजी मस्त आपका सासरे में, अर उसकी माँ रांड का चूरणे लड़े थे, हैं, आणा जाणा कर लिया है, मेरी बेटी ने कोनी घाले। आखिरी में उसने पाड़ लेगी, उनके न रोण देन छोड़ गई कुण बन। ये भांडा बाड़ी चुग दी 300-300 रुपया में रांड। कर दी खराब माटी, तलाक भी कोन देंदी, छोरा लटका दिया। अर यो ए हाल है, या तेरी लुगाई करवाओगी, पर सारी लुगाई की नहीं चालण दिया करें। माँ, मैं तो राजी सूं, मैं तो रोला तो ढूंढ था, रोला घर में नहीं माचा। अरे तो फिर के नाला कूटेगी या सासू? घर ना छोरी रहेगी तो रोला ए माचेगा, फिर आप तो घर घाल ले देंगे, कोई फायदा कोन राखण रुखण में। ये काली नहीं मानेगी तो माँ तेरे कने बांगड़ ठाणा पड़ेगा मन्ने, और कोई इलाज कोनी। लठ ठा और पिंडिया बप्या, मैं तेरे गैल सूं। ठौड़ ठिकाणा लाग गया करे सै सुथरा बालक है, आगी समझ में? अरे बुढ़ापा नू देखना चाहिए, अपने परिवार ने बांध के रख कर सुथरी शिक्षा देनी चाहिए। सुथरी कोन दिया करे, कुलछणी माँ हो सै ना वह हरामजादी लंगवाड़ी, वह अपनी बेटियां ना अपने घर आए बसा की राजी होया करे। अर माँ बेटियां के टोटके बाजदे कोनी, अर माँ के बेटी का मारदी कोनी, हैं? जब सासरे में एक थप्पड़ मार दे के मर जा, ये मात ले ले खड़े हो जा। अरे मेरे तनु का, तू तेरी माँ के लिए घुटर घुटर बतलाओ, बोले, तू मेरा के बात ना कर दे जा। हाँ तो घुटर घुटर मेरी माँ नु करवा की बात बताओ सै, अच्छी शिक्षा दे सै वा। ठीक सै, तू भड़क ना ले, एक बार तू उठाइए इस बात ने, फिर देख मैं तेरा गैल सूं। छोरी ने उड़े भेजांगे, जिब छोरी का मन उस घर में सै भाई। ठीक सै माँ। और किते बस भी कोनी गया। ठीक, रोटी खा लिए माँ, बन गई होंगी तो। ले आऊं तेरी खातर भी। मन्नै न्यू बता दे, अक वो बटेऊ किस तै बूझ के बुलाया है, हैं? मतलब फद्दू मान रहे हो के मन्नै? अरे जो मैं करण लाग रहा हूँ, गलत कोन्या करती। तू के करे सै बता दे ना, गलत सारा काम करण लाग री, छोरियां घर क्यों बसा लेंदे ना? न्यू बस कोने घालनी, कोने घालनी, क्या तो कोने घालनी, घर में बैठाओगी इसने फिर? हाँ, बैठाऊंगी। किसकी बैठी है घर ने, न्यू बता दे। मेरी बैठेगी। मैं भी बैठ जाऊं फिर झोला ठा के अपना घर जाके। हमने तेरे ती दुख दे रखा है। तो इसती कौन सा दुख सा, अगली रुक्के मार के नाटन लाग रही, मन्ने कोई दुख है कोनी। ये तो कहेगी, ना समझ जाए, अक्कल कोन्या, बालक सै। मैं समझदार होगी रे। ना, एक काम करो बेटी, तू भी तेरा झोला पैक कर, ता तेरे घर ना चली जा, आगी समझ में? अब मेरी माँ ने अपने घर भेज दो। इसने इसका घर ना भेज दूंगी। हाँ। और मैं एकली रह लूंगी। हाँ, रूसा आड़े अपने घर रह लेगी। हाँ। सबसे पहले तो थम झोले ठाओ तो जो नाटा है। क्यों? मैं तो कितने चौधरी लाग रही सौरा। फिर तू क्यों बकवास करे सै? वो झोला कौन ठावे? राम राम, खुश रह। राम राम बेटा। मान्यो दूर नहीं है, देख कितनी मरोड़ करनी है, देख न्यू कोन्या सिर पा धर दे। शक्ल भी पसंद नहीं। मेरी बात सुन बटेऊ, म्हारी छोरी कोन जाओ। तो माँ एक बात बताऊं तन्ने, शक्ल पसंद ना आवे, तन्ने कोन जाने छोर। बात सुन ले। अरे छोरी तू बता दे, तन्ने जाना सै के नहीं जाना? बस जाओगी ना, तो जावेगी। ए बस दो। तलाकणे। ए बेटी का कुआर कोठरा चिणवाओगी के तू, ब्याह की क्या दी? आपका घर भला हो सै। बैग ठा लूंगी का उषा का? हाँ, ठा लिया, ठा लिया, उन्हें ठा लिया। और के हो रहा बटेऊ का चाह पानी प्याण ने? इज्जत तो या करती है कोनी, खामखा इज्जत तार और ले गया मेरी माँ, हैं? इस तरह से उषा ने और भेज दो। भाभी, हम तो अपने घर ने जाकर चाह पी लेवांगे। और माँ, दोबारा मैं इस घर में बड़ू भी कोनी। ना बेटी, क्यों ना बड़े? तेरी दादी रही, खूब दाऊंगा, बार न, त्योहार न, रक्षाबंधन न, और सीधे कोथली सारे काम करूंगी मेरी बेटी थारे बटेऊ की इज्जत ना होगी ना, उड़ा मैं ना जाऊं। ए, सारा कुणबा इज्जत करेगा, इखल दिमाग चाल रहा सै, हैं? अमीरी गरीबी आंदी रहा करे, ठीक सै, किमी बात कोनी, उनका अगर घर का गिलास होना चाहिए। तो इसने वो साए। वो माणस ने जान करके मार दिया के, हैं? छुटाए छुटाए में हो गया, गलती होगी। इसका सासरा में थारी दोनों की वाहवाही हो रही होगी। आ कितने बढ़िया संस्कार दे के ने भेज रखी है हमारी बहू अगले ने। बेटी तो मेरी दुखी है ना। क्या मैं दुखी सै? कहती कोन्या, पर मने बेरा है दुखी है। ओहो, या तो बुझे काढे सै, या कहती कोन्या, या दुखी और ना ते किलकी मार मार के रे। तेरी कसम माँ, मन्ने इतना भी दुख कोनी। मन्ने जब अपनी बेटी की तरियां राखा है, 24 घंटे आगे पाछे हांडे जा है। न्यू मान के चाल ले, गांव में रोला माच ज्या, अशोक का नाम आ ज्या, हाँ? रीना बेटी घर छोड़ जाएगी, या न्यू कह दे मैं कोन जा, इसकी माँ आण दे ना आण दे, फिर तेरे दिल पे के बीतता है? चल माँ, एक बात हम मान के ना है जी डटदा, तो तू जाके मिल आया करिए। दादी, एक छोटी सी बात मैं कहूँ, एक बात बता माँ, तू सारी बातां छोड़ दे, न्यू बता, ये भी इसने सरकारी नौकरी ना मिली, कोई बात कोनी, कोनी मिली, कमा के खा लेगा, हट्टा कट्टा सै। रही दूसरी बात, इब न्यू बता, इन्हें तू दूजबर कर देगी, इन्हें सरकारी नौकरी वाला ले जाएगा? कौन ले जा? हैं? और फिर इब गेल ने खर्चा लगाया सा, फिर ब्याह, फिर खर्चा लगेगा। तेरा एक टिंगर सै, सारी उम्र मैं इससे कर्जा तारी जाऊंगा, हैं? क्यों? तेरे तो पोता पोती होने हैं कोनी, आगे कोई कारण है कोनी आना। भाई, किसी और का ना बसन दोगे तो थारा कुकर बस जाएगा। हाँ, या तो सा है, बादन बान बराबर है। हाँ, सारा परिवार इसकी गेल्या है। सच्ची सही रह लेगी ना माँ, मैं सही रहूँ और आगे भी सही रहूंगी। मन्ने सच्ची में क्याहें का भी दुख कोनी माँ, अगर दुख भी होगा ना तो कोई बात कोनी माँ, छोरी दुख भी हो गया ना तो आधा खर्चा मैं पहुंचाऊंगा बस। और बोल। भाई, छोटी मोटी बात तो घर में हो जाया ना मांग दी ना, तो तू जाके मिल आया करिए हफ्ते 10 दिन में, महीना में, 20 दिन में। मैं घणी दूर थोड़ी सूं, और जै न्यू कहोगी ना, मैं आड़ै आ जाऊं, तो मैं एक रात मिल के भी चली जाया करूंगी थमने। अरे पहले टेम तो सै कोनी, आज का तो फोन सै रे, आपस में सूरत दिखण नहीं समय, फोन में बात कर ले। बटेऊ ने बिठावां के मैं चाय पाणी करूं, और जब छो में भेज दियो तो अगली ने टोरां टाइम तै, और के। बिठा लो। अशोक, दुकान पर जाके ठंडा लिया दे भाई, जा। बेटी तो हाँ, भुजिया भाजिया जी बेटा। मैं ले आऊं। हाँ। बैठो जी इतना। आजा बेटा, आजा। बैठक में बैठ जाओ। हाँ, कोई बात कोनी, न्यू अपनी बेटी के मोह में होगी थी जी, उसका न्यू हो रही थी कदे छोरी दुखी हो रही हो, हैं? गिला शिकवा हो तो। कोई ना बेटा। देखी, मुंह में जबान कोन्या। बाबू, बैठा। आजा बेटा। रोटियां की तैयारी करो, चलो। हाँ, मैं करूँ रोटियां।